भाजपा के नवा विधायक रामकुमार टोप्पो ह अपन सीतापुर विधानसभा क्षेत्र म हाथी के हमला ले मारे गे ग्रामीण परिवार वाला मन ले करिन भेंट। सीतापुर के भाजपा विधायक रामकुमार टोप्पो ह आज हाथी हमला में मृत परिवार से मिले बर एरंड पहुंचिन। बता दन कि 4 दिसंबर के युवक कलेश्वर नागवंशी ला हाथी के हमला में अपन जान गंवाना पड़े रहिस हे। ए मामला में वन विभाग डहार ले मृतक के परिजन मन ला 6 लाख रुपए के सहायता मंजूर करे गे हे, जेमा से 25,000 रुपए के सहायता मृतक के मौत के दिन ही परिवार वाला मन ला दे गे रहिस हे। बाकी 5.75 लाख रुपया आज मृतक के पत्नी के खाता में जमा कराए गिस हे। ए मौका म विधायक रामकुमार टोप्पो ह परिवार वाला मन ला किहिन कि जोन पैसा सरकार डहार ले दे गे हे, ओला परिवार में लइका मन के पढ़ाई लिखाई अउ भविष्य बर जमा करके समझदारी के साथ में खर्च करे जाए। उनकर कहना रहिस हे कि वन विभाग के कर्मचारी मन ला वन ग्राम में हाथी के उत्पात और आतंक ला देखत लोगन मन ला जागरूक करे बर लगातार प्रयास करना चाहिए। ये 4 दिसंबर के भोर का एक घटना था, जिसमें एरंड नवापारा के जो एक व्यक्ति को हाथी ने कुचल दिया। आज मैं उनके परिवार से मिलने आया था और उनके खाता में आज जो मुआवजा सरकार से मिलना था, 6 लाख रुपया, वो डला गया है। तो इसको किसी प्रकार का कोई ठगी ना हो, इसके लिए मैं स्वयं यहाँ आया और उनके बच्चों से मिला, उनके भविष्य को लेकर आज ग्राम पंचायत के सभी मुखियागण से मिलकर चिंता किया गया। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।